असलम स्टूडेंट्स ये असान सिंधी किताब सती क्लास लाया है असि लास्ट क्लास में सिन्धी ब लेसन कंप्लीट क्या एस सबक नंबर ट्रे सबक रीडिंग क्या उन एक्सरसाइज कर सी उन गडोग अस त फर्स्ट टर्म जो सिलेबस भी टिक कराई तो किथा वी किथा तक फस टम कम्पलीट करिणो आहे ऐं तव्हांखे ख़बर हुजे की के केतिरा लेसन्स तव्हांजा कम्पलीट थी चुकिया आहिनि ऐं केतिरा अञा रिमेनिंग पुठिते असांखे कम्पलीट करणा आहिनि त हलो हिन किताब जी फ़हिरिस्त चेक कयूं था स्टर हीअ असांजी फ़हिरिस्त मज़ामिनीन आहे यानी की असांजा लेसन्स आहिनि जेके पूरे साल में कम्पलीट करणा लेकिन अॼु असां सिर्फ़ु फर्स्ट टर्म जो सिलेबस कढंदासीं त असांजो फर्स्ट टर्म लेसन वन हमद खां स्टार्ट थिए थो ए फर्स्ट टर्म में के सत सबक करना है सबक नंबर सत् ताई यानि शेख शादिये ताई इतने असो फर्स्ट टर्म कंप्लीट थे तो जैमें पांजी लास्ट क्लास में कर चुक कंप्लीट सबक नंबर वन हम्द सबक नंबर टू एक मुकम्मल दिन ऐं अॼु जी क्लास में असां सबक़ु सबक नंबर टियों हज़ूर सलाह अलह वाले वसलम जन जा अख़लाक़ मुबारक सबक़ु पहिरियां हिन जी रीडिंग कंदासीं ऐं उनखां पोइ इनजी एक्सरसाइज़ हल करणु तव्हांखे सेखारींदासीं त हलो सफ़ो नंबर ॾह खोलियूं था सबक़ु टियों हज़ूर सलाह अलह वसलम जन जा अख़लाक़ु मुबारक हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सलाहो अलह वाले वसलमन अल अल्ला ताला जे मोकिलियल नबी सगोरनि में सभ खां अफ़ज़ल नबी आहिनि पाण सगोरनि खे नबियुनि जो सरदार बणायो वियो आहे इन्हीअ में को बि शक न आहे त संदन इख़लाक़ दुनिया जे मरनी इंसाननि ऐं खान अॻु आयल नबियुनि ऐं आला आहिनि उमुल मोमिन हज़रत आयशा सिद्दीका रज़ी अला ताला खां हिकु भेरे कंहिं असां बि सॻुरे नबी साईंअ जे अख़लाक़ मुबारक जे बारे में पुछियो पाण फ़र्मायूं त छा तो क़र शरीफ़ु न पढ़ियो आहे जेके कुझु क़ुर शरीफ़ में आहे उहे हुज़ूर हज़ूर अकरम सलाह वसलम जन जा अख़लाक़ मुबारक आहिनि इन जो मतिलबु इहो आहे त पाण सखी हमदर्द ऐं हद ॾोखी हुआ संदन दरवाज़े तां कॾहिं बि को साइल या ज़रूरतमंद खाली न वेंदो हुओ पाण बुखा बुख़ारा रहंदा हुआ पर ॿियनि खे खाराईंदा हुआ ॿियो त ठहियो जेकॾहिं पाण सॻोरनि सलाहु वसलम वटि को सवाली ईंदो हो ऐं वटनि घर में कुझु बि न हूंदो हुओ त फ़र्ज़ु तो कर्ज खड़ी ब सवाल की मुराद पूरी हुआ नेक्स्ट पेज से हलूँ थाजूर सल्लाह वसलम जन यतिम वाली मिसकिन ज म मोला हिणन जमरा गरीबन जमख्वर एलामन जका हुआ एतरे गुलामन के घर जो भांति समझदा हुआ पा सगोरा सल वाल वसलम पंहिंजे कम लाइ कॾहिं बि ॿियनि खे तकलीफ़ ॾियणु न फ़र्माईंदा हुआ हमेशह पंहिंजे हथनि सां पंहिंजो कमु पाण कंदा हुआ पाण सॻोरनि वटि अमीर ऐं ग़रीब जो हिकु जेतिरो क़दुरु हूंदो हुओ कॾहिं बि कंहिं ग़रीब खां अमीर खे वधीक न भयाऊं ग़रीबनि सां अहिड़े नमूने पेश ईंदा हुआ जो खेनि पंहिंजी गुरबत जो अहसासु ई न थींदो हो पाण सगोरा सलाहु वसलम पंहिंजे पाड़े वारनि जो, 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 जो जार्य। जार्य। तमामु घणो ख़्यालु रखंदा हुआ ऐं खेनि सूखड़ियूं पाखिड़ियूं ॾींदा हुआ पाण सगोरा सलाहु वसलम कर्ज़ु दारनि जा कर्ज़ु अदा कंदा हुआ कोल पाणनि में संदनि को मटु ऐं सानी न हो पाण सॻोरा सलाहु वसलम मज़मूलनि मज़लूमनि जी दाद रसी कंदा हुआ बीमारनि जी अयादत कंदा हुआ ऐं खैनि आथ ॾींदा हुआ हिन कम में हू काफ़िर ऐं मोमन जो फ़र्क़ु न कंदा हुआ को काफ़िर बि बीमार थी पवंदो हो त खेसि पुछणु वेंदा हुआ पाण करीम सलाहु वसलम जन ॾाढा महिमान नवाज़ हुआ मुसलमान त ठहियो पर जेकॾहिं काफ़िर बि संदसि घरु वेंदो हुओ त उन जो आदर भाव बि अहिड़े नमूने कंदा हुआ जहिड़ो पंहिंजे कंहिं मुसलमान असाबु वग़ैरह जो कंदा हुआ एतरे कदर जो पा बुख्य रहीब मेहमान के ज़रूर खाराई हुआ पा सगोरन सलल वाल वसलम यहाँ सा जिंदगी गुजारे सादो खादो सादो खादा हुआ सा सफाई धाँ खास ध्यान ींदा हुआ अफूँ दरगुजर ज पगोरा सल वसलम बेहतरीन मिसाल हुआ कदें भी कंखा बदलों न वत तैे पर बदतरीन दुश्मन के बि माफ़ु करण जो मिसालु दुनिया में मिलणु मुमकिन न आहे ॿारनि सां नेहायत शफ़क़त सां पेश ईंदा हुआ ऐं साण बे इंतिहा प्यारु कंदा हुआ ॿारनि खे अक्सर करे शयूं ऐं मेवा ॾींदा हुआ ऐं जेकॾहिं को ॿारु संदनि भरिसां गुज़रंदो हुओ त उनखे सलाम कंदा हुआ मतिलब त संदनि अख़लाक़ मुबारक अलाह जे एकाम मुणा। यानी क़रान शरीफ़ जी तशरी हुआ संदन इख़लाक़ मुबारक सॼी दुनिया जी, जी इंसान ज़ाति लाइ नमूनो आहे जेकॾहिं को बि इंसानु संदनि इख़लाकनि जी पैरवी कंदे अहिड़ा इख़लाक़ रखण जी कोशिशि बि कंदो त संदनि दुनिया ऐं आख़िरत में कामयाबी यकीनी बणिजी वेंदी त स्टूडेंट हिते असांजे इन लेसन जी रीडिंग कंप्लीट थिए थी नैक्स्ट पेज ते हिन जी एक्सरसाइज़ चेक कयूं था हलो त पेज नंबर यारहं खुल ॿारहं खोलियूं था स्टूडेंट हीअ असांजे हिन लेसन जी मश्क यानी की एक्सरसाइज़ आहे ऐं में सभ खां पहिरियों सुवालु नम्बर हिकु ॾिनलु आहे हेठनि सवालनि जा जवाबु ॾियो में पंज सवाल ॾिना विया आहिनि सुवालु नम्बर पहिरियों आहे अलाह ताला नबी सॻोरनि में सभ खां अफ़ज़ल नबी केरु आहे सुवालु नंबर ॿ आहे हज़रत आयशा रज़ी अला ताली आना पाण सॻोरनि सलाहु वसलम जे अख़लाक़ मुबारक बाबति छा जवाबु सुवालु नंबर टे आहे पाण सॻोरनि सलाहु उल्हाल वसलम वटि को सुवाल ई ईंदो हो त पाण छा कंदा हुआ सुवालु नंबर चारि आहे पाण सॻोरा सलाहु वसलम ग़रीबनि सां कहिड़े नमूने पेश ईंदा हुआ सुवालु नंबर पंज आहे पाण सॻोरा सलाहु वा... सलाहु वसलम ॿारनि सां कहिड़े नमूने सा। पेश ईंदा हुआ त सुनि पंजनि सवालनि जा जवाब असां तव्हांखे सेंड कंदासीं उन मां ॾिसी तव्हां हिननि खे पंहिंजी फेअर कॉपीअ ते लाहिजो लेकिन ही सवाल लाहिण खां अॻु तव्हांखे असां ॾुखियल लफ़्ज़नि जी मायना मोकिलींदासीं यानी की जीअं तव्हां इंग्लिश में वर्ड मीनिंग कंदा आहियो इंग्लिश में वर्ड हूंदो आहे ऐं उर्दूअ में उनजी मीनिंग लिखंदा आहियो तहिड़ी तरह सिंधीअ में ई सिंधीअ में अख़रु ॾींदासीं तव्हांखे तव्हां उनखे उर्दूअ में मायना लिखणी लिकन आहे त उहा तव्हां सबक़ जी स्टाटिंग में पहिरियां ॾुखयनि लफ़्ज़नि जी मायना लिखंदव उनखां पोइ तव्हां हीउ पंज सुवाल लाहींदव इन्हनि जा जवाबु लाहींदव उनखां पोइ ई सुवालु नंबर ॿ हेठियनि लफ़्ज़नि जी माइना ॿुधायो ऐं जुमिलनि में कमु आणियो हीअ अलफ़ाज़ असांखे ॾिना विया आहिनि इख़लाक़ु हमदर्द साइल तकलीफ़ शफ़क़त सभु खां पहिरियां तव्हां हिन खे हिनजा टे कालम ठाहींदव हिक अल में अलाज़ लिखंदव ॿिए में माइना लिखंदव टे में जुमिला लिखंदव अल्फ़ाज़ जे खाने में तव्हां हीउ अख़लाक़ु लिखंदव ऐं माइना जे खाने में हिन अख़लाक़ जेका असां तव्हांखे माइना लिखंदासीं मोकिलींदासीं माना इख़लाक़ माना वरिता इनज मायन तर मायन में वरताव लिखद ए उन जुमले के खाने में इन जुमलो तौर जो, थाँ थाँ जो अखलाक या वरताव से ठयल होंद अड़े तरीके से के ही चार बया जुमला इन लफ्ज़न जो उन सवाल नंबर पंज है सही जुमले सही जो निशान है गलत जुमले थे गलत जो निशान लगायो तही जुमला दिना वेह इन ये सा पंडा से अगर सही हुंदा तसा इन के सही जो निशान नंदा से जे गलत हुदो तसा इनते गलत जो निशान नंदा से तो नंबर वन आ है हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सबनी नबीन का अफजल नबी आ हैं ही जुमला सही है असा इन सही जो निशान नंदा से उन पो नंबर 2 है असा के बेन मानुसा एक लाख सा न हलन खपे ही जुमलो गलत है इनते असा गलत जो निशान हनंदा से असा के हर इंसान सा खिलाफ सा लन खपे सवाल नंबर थ्री है हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बारनंसा शफकत सा पेशींदा हुआ ही जुमो असान सही आए। पाक सा, सा है पाक बार शफकत से ही पेशा हुआ उन नंबर फोर है पा सगरन सल्हल वसलम वमीर अ जो एक जड़ो कदर होंद हो जुमो भी सही है असाजों हर केंसा एक जड़ा ही पेशा हुआ ते सही सिर्फ़ जुमलो गलत है इनके भी तँ फेयर कॉपी लाईंदौर सुण्डरइटिंग भी लाईंदौ इते एक्सरसाइज़ असांजी ख़तमु थिए थी तव्हां इन स्टूडेंट हिन एक्सरसाइज़ खे पंहिंजी ते लाहियो ऐं सुठी हैंड राइटिंग मिलायो ऐं जीअं त तव्हांखे मां में ॿुधायो त हीअ एक्सरसाइज़ स्टाट थियण खां अॻु तव्हां ॾुखियल लफ़्ज़नि जी माइना लिखंदव तंहिंखां पोइ तव्हां हीउ सुवाल जुमला लाहींदव उनखां पोइ सही ऐं ग़लति लाहींदव स्टूडेंट असां तव्हां नेक्स्ट क्लास में नेक्स्ट लेसन जी रीडिंग एक्सरसाइज़ के कंप्लीट केंसी ताई अल्लाह हाफिज